हग हग के मैं एकदम खाँच दिली से ना कि हाँ हगनी त कल से रही त कान कैसे अपन हगल अपन अथु करेलू जा आई हगत कह के एकदम खाँच के वो पर मूत मात के ऊपर रख देता ली जा कि घोरा जाता तंची रहत नहीं खे चिपरी एगो पाथे लायक आई खाली अत कह के धैले बोल जा आ मैं लेहना त मारतल जे छीट के रख तल जे एकदम लेहना के त हम लोग क्या में नहीं खे हैं बताओ अब मरद के हमर मैं अथु लाग देता तहनी के लेहना जुटावत आ लेकिन तोहनी के बाड़ू सन के एकदम मैं छीट घलतलू स का जी कबे कम घर में खोजतनी हैं हेने आके गोबर काढ़तलू अच्छा तो ठीक बा बाहर झाड़ दे कुछ निमन से ठीक न आ कुल भोंसिर के तनी घर में बांध दी ह गोबर तनी हटा के मैं खाँच कुछ दिल बल से का रे का तकतले ऊपर ले नीचे रे ये तना सोच धज के चश्मा लगा के कहाँ चल दहनी जी कहाँ चल दहनी हाँ ये तरह तक कबो तैयार होखल रो के ना देखो वो तो बतावे खातिर नहीं ह कौन पुरान का लभर आइल बिया का राउर देखो तू में देखा आता ना पतिवार्ता मरद के तू कह देलू लवर खराब हो जाला पतिवार्ता मरद ना इतना पतिवार्ता मरद रहती ना त रहरी में लेके ना घुस रहती कुआरे में कुल पता बा कुल बूढ़ी बताइले बड़ी बूढ़ी तार बूढ़ी बताइए दिले आई रहू देखे खातिर ना त बूढ़ी थोड़े ना रहली अब बताई कहाँ जातनी ये तो बतावे नहीं कि जातनी कहाँ जातनी जातनी संगतिया के बारात करे संगति के बारात कल जरूरी बा हम जाना तनी के लाइन मारे खातिर हमरा बारात में कोई रहता हम ना जाई नचनिया के राउर नचनिया के पैसा लुटावे जातनी तनी नचनिया के पैसा लुटा के रात भर लुटात रही तनी मेहरारू मांग देऊ हे 100 रुपया खाली त एक कहाँ 1 रुपया बा फूटी कौड़ी नहीं खे मर्द के कितना ले ले बनी ए पैसा ले बनी हटा ना रोबो ले ले हो कब ले ही ना हो मानब त जात नहीं बर बता त 200-400 रुपया ले बनी त का भवे 200-400 ले ले बनी खाए पिए खातिर ले तुमको कोनो दिक्कत ना लेकिन नचनिया के लुटाए बोकर त खाए के बा गुटका नचनिया के जाना त ना मार पैसा धइल बा का मेहरारू का पहला शौक जला नचनियन पर चला तो दूसर पैर के काहे नहीं कीजत है पैर के गोल जरूरी बा का नहीं ना बारात में पैर के जाई तो का जाइबो बतियाओ तो एकर मतलब वो लाइन मारे जाता अच्छा ठीक बा जातन तू ध्यान दे घर दुआर जाई हम ही तो बोटले बानी नौकर रानी सब कर करे खाती बुढ़ियो गईली तो वो कहली कि घर दुआर देखत रहे बढ़िया से हम ही जाना तक एगो नौकर रानी हो गइल बानी तो तो ठुसबे करत हम लोग हमार माथा मत चेंज कर जा आदमी तो कैले बने लेकिन जानवर भी माथा चेंज करत तारी सन खाए के बेरी हम लोग 9 नतीजा तो 13-22 होखे लागता हैं एकदम खच दिया कर्जा पर चढ़ जाइए कर्जा पे तंच गोबर ना हटावे दिह हरामी लोगन कह के मैं एकदम छीट के रख देतल जले हाना ये धोनी के चलावे करता ठीक है जातनी गोबर में पाथा बेकार के बटोर के बाहर के मैं जातनी तनी कुचिया ले ले तब ना बाहर अब